we start our today's lecture. We were discussing last time about software engineering code of ethics. It is in principle divided into 8 areas, into 8, you may say 8 subdomains. Public, client and employer, product, judgment, management, profession, colleagues and self. Then we actually discussed the first one, that how to act for the public or in the interest of public. And then second one was actually about the employer and the client. We actually discussed few articles, if you remember, that we have to actually we have a long discussion about software piracy, and I think we also discussed that how to use the official resources that are actually supposed for the office or official purpose. Ensure documents are approved. We discussed that there should be some sort of agreement, not some sort of, in fact 100% agreement when you are dealing with the clients, with the other people, as an employer, as a service provider. You have to have the written contract, the documents, and that is not only for for your for the project, for the contract. We will discuss in later on part of this lecture that we need the documentation for all phases, all phases of the software development. Respect confidentiality. We have to respect either it's just some sort of project details, or it's about data, whatever it is, we have to respect the confidentiality, okay? And promptly report problems with project. It is not actually good practice to linger on the problems, just to hide your issues, your problem under the carpet. No, it is not something good for the longer run. If you are sincere, if you are like a professional, the true professional, you will actually discuss the problem, issue with your client, with your employer, and you will resolve it. Refuse outside work detrimental to job. Obviously, if you are full-time employee of your organization, your primary obligation is to actually serve your organization, rather than to actually take some extra kind of work or some other commitment that actually affect your primary job. देखिए अभी ये बात जो है ना, ये आपके लिए है कि आप फुल टाइम स्टूडेंट हैं, ठीक है? Being a full-time student, you have to have the primary focus on your studies. जो बाकी सारी आपकी एक्टिविटीज हैं वो सारी सेकेंडरी नेचर की हैं, ठीक है? तो आप अगर उनको ज़्यादा वेटेज देने लग जाएं, उनको ज़्यादा आप टाइम देने लग जाएं, तो फिर मिसमैनेजमेंट होगी ना, और फिर मतलब इट्स नॉट एक्चुअली बीइंग फेयर. जब आप और अपने सबसे पहले तो अपने साथ लॉयल्टी होनी चाहिए ना, अपने साथ लॉयल होना चाहिए, isn't it? Otherwise तो फिर मतलब बात नहीं बनती है, काम नहीं चलता है, ठीक है? So when we are making deals with some other parties, and it is actually a way like we are compromising on our primary job, then it is not fair, okay? So our full-time job is our first priority. Put employers or clients' interests first unless overriding moral concerns. Obviously, we have to respect whatever the the priorities and the concerns of our employer and the client. But if it is like something that is you strongly feel that it is something against the moral values, or it's against the law, then you can actually disagree and you can actually raise your concerns. Otherwise, in general, you have to actually it is your obligation. You have to actually consider all the concerns of your employer and your client.
Do you agree? ठीक है, ऐसे ही है ना, अदरवाइज तो फिर चीजें नहीं होती ना, चीजें नहीं चलती हैं. अभी तक कोई क्वेश्चन है आपका? ठीक है. It is what we discussed last time. We don't, I mean, we should avoid the illegal software. See. Okay, ensure products meet highest standards. Now, this number 3 is about the product. First one is aim for high quality, acceptable cost, and a reasonable schedule, making trades-off clear. In project management context, we use the term triple constraint. Triple constraint is about actually the scope, and time and cost. These are the three major or the main consideration or the constraints of your project. So here you are actually discussing that your product should be of high quality, and obviously it should be within reasonable time and with reasonable cost. Sometimes people actually replace scope with the quality. Some people say that, okay, quality, cost and time are the triple constraint. But in general, it is actually scope, time and cost. ऐसा ही है ना? And obviously you have to have, trade-off. Once you change the scope, you have to change or you have to adjust the time and schedule. If you change the time, you have to make some arrangements with your scope and cost. ठीक है? एक ही गो में तीनों चीजें एक साथ नहीं हो सकती हैं. समझ रहे हैं ना? प्लस माइनस होगा. ट्रेड ऑफ समझते हैं क्या होता है? ऑब्वियसली नहीं. ट्रेड ऑफ ये है कि आप देखें, आप चाहते हैं कि 10 बजे घर चले जाएं, ठीक है, लेकिन एक दूसरी तरफ ये भी है कि भाई 10 बजे एक लेक्चर है, ठीक है. तो अब आपको ट्रेड ऑफ करना है कि क्या चीज आपके लिए ज्यादा इंपॉर्टेंट है. अगर घर जाना आपके लिए ज्यादा इंपॉर्टेंट है तो आप ये ट्रेड ऑफ करते हैं कि ओके, लर्निंग पे कंप्रोमाइज करते हैं और 10 बजे घर चले जाते हैं. और अगर आपकी लर्निंग ज्यादा इंपॉर्टेंट है, रेस्ट ज्यादा इंपॉर्टेंट नहीं है, तो फिर 10 बजे आप लेक्चर अटेंड करेंगे. तो इसी तरह जब आप प्रोडक्ट डेवलप कर रहे हैं तो आपका स्कोप है 3, आपने कोई फंक्शनैलिटी कोई डिलीवर करनी है, तो उसके लिए आपको एक स्पेसिफिक टाइम चाहिए, उसकी एक स्पेसिफिक कॉस्ट है, ठीक है. तो या तो फिर आप मतलब वहां पे कॉस्ट और टाइम को एक्सटेंड करेंगे, या ये कहेंगे कि टाइम और कॉस्ट एक्सटेंड नहीं हो सकता, तो फिर आप क्या करेंगे, एक फंक्शनैलिटी को ड्रॉप आउट कर देंगे ना, कि भाई ठीक है, आई कैन डिलीवर दीज 2 फंक्शनैलिटीज इन दैट स्पेसिफिक टाइम एंड कॉस्ट. ठीक है. ट्रेड ऑफ आपको सारी जिंदगी करने पड़ते हैं, ठीक है. आइडियल सिचुएशन कहीं नहीं होती है, लेकिन इन द कॉन्टेक्स्ट ऑफ प्रोजेक्ट मैनेजमेंट दीज आर 3 मेजर कंस्ट्रेंट्स, ठीक है ना. स्कोप, टाइम एंड कॉस्ट. Ensure proper and achievable goals. Agreed? How we can do it? When we actually document each and everything. If we are not documenting, then it is actually, is a kind of continuous dispute. How we will actually come up with this proper and achievable goals. ठीक है ना. इसी देखें, इसको अपनी जरा पर्सनैलिटी उसके कॉन्टेक्स्ट में देखें, पर्सनल डेवलपमेंट, पर्सनल लाइफ के कॉन्टेक्स्ट में देखें. इफ यू हैव एनी विजन फॉर योरसेल्फ, यू हैव एनी गोल्स, if you define your goals for maybe 5 times or next times ahead, then you can actually assess it. Otherwise तो यही है कि सुबह शाम हो रही है, बस ठीक है, it's fine, जैसे जैसे चल रही है, बस हालात के साथ साथ हम भी चल रहे हैं. ठीक है. तो in business world it is very important what you want to deliver for your customer, for your client. Okay, you have to write all those specification of your product that you are going to deliver, and if you write it, then you can actually, like, you can tick, okay, done, still you have to do it. Okay. Number 3 is face up to ethical, economic, cultural, legal and environmental issues. Obviously, whatever is your product, you have to consider those all factors. You are the responsible. You are developing the product. You are responsible to actually handle all these issues. ठीक है. इस पे कोई दूसरी राय नहीं है, इस पे दूसरी कोई वो नहीं है. Ensure you are qualified for proposed work. This is what we actually discussed last time. You want to get the business, doesn't matter what are your expertise.
You just want to actually, you grow your business. But if you think, if you carefully think about it, in longer run you are losing the business. You are not qualified for that job. You have no skill, but you are actually highlighting in your CV that, okay, you are like expert programmer in C#, in Java, and so on. Later on, what will happen? You will have the bad repute, and you will actually lose the job, not only in that specific organization, but that, that kind of bad publicity around you will actually have some consequences. है ना ऐसा? आपको मैंने पहले भी बताया यार, एक बंदे को मैं पकड़ के ले आया, पता नहीं बताया या नहीं बताया, उसको पता ही नहीं है कि स्टोव को ठीक कैसे करना है. एक स्पेसिफिक टाइप ऑफ स्टोव है, आप उसको ठीक करना आपको कोई पता नहीं है, लेकिन क्योंकि आप दिहाड़ी लगाना चाहते हैं, आप आ गए कि ठीक है जी मैं ठीक कर दूंगा, तो वो ठीक हो जाएगा? नहीं होगा भाई, उसको पता ही नहीं है, तुक्के लगा रहा है, नहीं ठीक हो रहा, तो बाद में क्या हुआ कि आइंदा के लिए मैं उसको कभी नहीं लेके आऊंगा. इसी तरह से किसी कंपनी ने XYZ ने कोई प्रोजेक्ट पकड़ भी लिया है, अगर वो ऑन टाइम डिलीवर नहीं करती, ये देखें ये शहबाज शरीफ टाइम में हुआ ना यहाँ पे, कि आप क्या करते हैं, उनको इंसेंटिव दे देते हैं कंपनीज को कि यार विद इन ड्यू टाइम, ये टाइम से पहले आप करेंगे तो फिर आपको जो है ना उसका रिवार्ड मिलेगा. लेकिन ऑन द अदर साइड अगर आप ऑन टाइम डिलीवर नहीं करते हैं तो फिर आपको पेनल्टी भी पड़ेगी. भाई आप ऐसा प्रोजेक्ट कर रहे हैं जहाँ पे मतलब thousands of people are affected every day, ठीक है ना, तो अगर वहां पे डिलेज आएंगे और इस तरह के होंगे, अब होता है ना, तो फिर प्रॉब्लम होगा ना. है नहीं, जो भी प्रोजेक्ट हो सकता है, कोई भी हो सकता है, ठीक है. तो इसी तरह से ये है, सॉफ्टवेयर प्रोजेक्ट है, आप ये समझे, मैंने आपको पहले बताया, उस दिन बताया कि यू शुड हैव द डोमेन नॉलेज in which you are actually looking for, ठीक है ना. आप कोई प्रोजेक्ट करना चाह रहे हैं, बैंकिंग सिस्टम का प्रोजेक्ट करना है, बैंकिंग सिस्टम का आपको ABC नहीं पता है, मतलब बैंकिंग डोमेन की नहीं पता है, you cannot do it, ठीक है. और अगर आप करेंगे तो इसका मतलब है कि मसला ही होगा, ठीक है. So ensure you are qualified for that job. Use appropriate project methodologies. What I said, in conventional, is context, you have different knowledge areas of the project management, like human resource management, like time management, cost management, communication management. There are well-defined areas of the project management. So if you actually use those methods and technique and processes, there are high chances that you will deliver good product. Your project will be successful. Otherwise it's kind of haphazard approach, then it will be the failure. ठीक है, आपके पास कोई वो मेथोडोलॉजी नहीं है, बस आप रैंडमली किए जा रहे हैं, 2-3 दोस्त इकट्ठे हो गए, बस अपनी मर्जी से कर रहे हैं, तो चीजें मैनेज नहीं हो सकती. कोऑर्डिनेशन, कम्युनिकेशन इज वेरी वेरी इंपॉर्टेंट, especially when you have the global software development, when your teams are located on the remote locations. How to communicate, how to actually coordinate with those team members. It is really very important in software project development. You have different time zones, you have different cultures, you have different norms. So you need some kind of project methodologies to actually execute in a successful way. Follow the most appropriate professional standards. Again, it is very important. You are a good developer, your organization is quite good, but in different domains you have different kind of standards that are applicable to those specific domains. And if you have no understanding of those standards, then it is not going to work. And ignoring if you are ignorant of any standard or any law, it is not an excuse. If you are doing development or you are doing project in a specific domain, you should be well aware of those standards, those regulations. ठीक है ना, आप अभी सिक्योरिटी के प्रोजेक्ट्स कर रहे हैं, सिक्योरिटी के अपने स्टैंडर्ड्स हैं, आपको उन स्टैंडर्ड्स का, इंटरनेशनल स्टैंडर्ड्स का पता होना चाहिए. ठीक है, अगर उनको फॉलो नहीं करेंगे तो आपका प्रोजेक्ट फेलियर होगा. If you are working for health domain, they have their own actually standards. If you are not following those standards, those healthcare standards, it is not actually the successful project. It is, in fact, it is a failure. ठीक है,
आप इन जनरल देखें, आपको पता है वेब डेवलपमेंट है, वेब डेवलपमेंट कितनी कॉमन है, हर दूसरा स्टूडेंट, हर दूसरा बंदा जो है वो कहता है अच्छा जी मैं वेब डेवलपमेंट कर रहा हूँ, ठीक है, मैंने ये टूल सीख लिया है। कितने हमें से कि जो ये देखें कि अच्छा वेब के क्या स्टैंडर्ड्स हैं वेब डेवलपमेंट के, ठीक है, W3C एक कंसोर्शियम है, एक ऑर्गेनाइजेशन है जिसने सारी गाइडलाइंस दी हुई है कि वेब डेवलपमेंट करनी है तो हाउ टू डू इट है, हाउ टू एक्चुअली टेक केयर ऑफ द स्पेशल पीपल, ठीक है, एक्सेसिबिलिटी को कैसे बेहतर करेंगे, वेब एक्सेसिबिलिटी क्या है, व्हाट इज इंक्लूसिव डिजाइन, कोई पता नहीं है, बस ठीक है हम वेब डेवलपमेंट कर रहे हैं, ठीक है। देयर आर लाइक आई थिंक 5% ऑफ द होल पॉपुलेशन इज कलर ब्लाइंड, वी हैव टू थिंक अबाउट दोज कलर ब्लाइंड यूजर्स। हम तो अपनी मर्जी से जो लाल पीला कलर जो पसंद है बना दो, हमने तो कंसीडर ही नहीं किया कि वो कलर ब्लाइंड्स को क्या प्रॉब्लम्स होंगे। कलर ब्लाइंड्स को क्या है, नॉर्मल विजन वालों को प्रॉब्लम होते हैं, समझ नहीं लगती क्या हाईलाइटेड है क्या हाईलाइटेड नहीं है, क्या चीज इस वक्त एक्टिव है क्या इनएक्टिव है, isn't it? So we have to actually have the knowledge of standards, ठीक है। Strive to fully understand the specifications. Specification means product specification. You have the commitment with the client about the product specification. You are going to deliver the product with that specific features. So आप आगे आने वाले दिनों में ना वो पढ़ेंगे आप सॉफ्टवेयर इंजीनियरिंग के जब और कोर्सेज पढ़ेंगे, आपका पूरा एक सब्जेक्ट है रिक्वायरमेंट्स इंजीनियरिंग, हाउ टू एक्चुअली लिस्ट डाउन द रिक्वायरमेंट्स, हाउ टू स्पेसिफाई द प्रोडक्ट रिक्वायरमेंट्स, ठीक है। तो फिर उसको अकॉर्डिंगली आप मतलब फिर इम्प्लीमेंट करेंगे ना, डिजाइन करेंगे, इम्प्लीमेंट करेंगे। अगर आपने जो भी मैंने आपको बात की है कोई कमिटमेंट ही नहीं है, कोई एग्रीमेंट ही नहीं है, कोई रिटन डॉक्यूमेंट ही नहीं है, ठीक, तो फिर कमिटमेंट मतलब फिर कैसे हम देखेंगे कि आपका वो जो कॉन्ट्रैक्ट है वो फुलफिल हुआ या नहीं हुआ, ठीक है, जो एग्रीमेंट था वो क्या सक्सेसफुल था या नहीं था, ठीक है। ऑब्वियसली यू नीड, देखें ये फिर एक और बात के ये जितने भी जो स्टैंडर्ड्स हैं ना, ये जो ISO वगैरह पहले भी हमने बात की थी, क्या कहते हैं कि व्हाट यू डू जस्ट राइट इट एंड व्हाट यू राइट जस्ट डू इट, ठीक है ना, अकॉर्डिंग टू बुक चलना के जो आपका है उसी तरह से करो, उससे हट के नहीं करो, ठीक है, समझ रहे हैं आप। यहां पे क्या बात हो रही है, यू नीड टू अंडरस्टैंड दो स्पेसिफिकेशंस, ठीक है। आई जस्ट सेड के there are remote teams, remote team members, they have different culture, they have different time zones, they have different norms. अब एक US वाले की इंग्लिश है, एक मेरी इंग्लिश है, तो उसकी इंग्लिश जो है वो जब मैं उसको पढ़ूंगा, ठीक है, तो जरूरी नहीं है कि मैं वही चीज बना रहा हूँ जो मैंने उसमें पढ़ी है, मैंने वही अंडरस्टैंड किया है। हमें तो ये भी नहीं पता होता कि हमने जो लिखा है वो क्या वाकई वही मीनिंग कन्वे कर रहा है जो करने चाहिए। ऐसे होता है ना, जब आपको देखें, अब चाहे उर्दू के में देख लें, उर्दू में भी हम लंबे अक्सर स्टूडेंट्स को कहता हूँ वो क्या करते हैं, क्वेश्चन नहीं आता है, पेपर में बैठे हैं ना क्वेश्चन नहीं आता है, लेकिन पहली 3-4 सेंटेंसेस जरूर लिख लेते हैं, वो क्या है, इट इज वेरी इंपॉर्टेंट टू, ठीक है, देयर आर मेनी टाइप्स ऑफ, और आगे आंसर नहीं कर रहे हैं क्वेश्चन को, लेकिन 3-4 जुमले रटे हुए हैं, ठीक है, हर चीज के साथ लिखना, इट इज वेरी इंपॉर्टेंट, ठीक है, फिट बैठते हैं ना इस तरह के जुमले 3-4 रटे हुए हैं, बबू लिख दो बस, देयर आर मेजर टाइप्स ऑफ, तो बस जो भी हैं आगे। सो अंडरस्टैंडिंग ऑफ स्पेसिफिकेशन इज वेरी इंपॉर्टेंट। नेक्स्ट, इंश्योर द स्पेसिफिकेशंस आर करेक्ट एंड अप्रूव्ड। Whatever is your document, it should be approved. दोनों पार्टी का एग्रीमेंट होगा तो फिर वो फिर उसके ऊपर कमिटमेंट होगी ना, उसके ऊपर फिर एक क्या कहना है एग्रीमेंट होगा। अगर आपने बहुत अच्छा स्पेसिफाई कर दिया है कि अच्छा ये प्रोडक्ट रिक्वायरमेंट्स है और ये इसको इम्प्लीमेंट करना है, इफ देयर इज नो एग्रीमेंट बाय द कस्टमर, इट्स स्टिल नॉट एक्चुअली द एग्रीमेंट, ठीक है ना। तो वो होना चाहिए कि भाई आप उसके अपने, इसीलिए जब आप पढ़ेंगे रिक्वायरमेंट्स इंजीनियरिंग वहां पे कि आप रिक्वायरमेंट्स इस तरह से स्पेसिफाई करते हैं कि अगर लेमैन कस्टमर है मतलब ही और शी कैन अंडरस्टैंड इट, ठीक है। ऐसा नहीं होना चाहिए कि आपकी इतनी टेक्निकल स्पेसिफिकेशन है जो सिर्फ आपको ही समझ आती है, ठीक है, आपके क्लाइंट को और कस्टमर को पता नहीं है, ऐसा नहीं होना चाहिए, ठीक है। एंड ऑब्वियसली करेक्ट भी होनी चाहिए, ओके। Just see, this is you need to ensure the proper achievable goals.
like it should work for the web browser. This is just an example. Ensure product meet higher standard. This is again the continuation of that third section about the product. Ensure realistic quantitative estimates of cost, scheduling, personnel, quality and outcomes. We need to be realistic. ठीक है, अभी मैंने आपको कहा ना, हम पाकिस्तानियों की वैसी आदत है, एक इन जनरल हमारी साइड की, हम एग्जेजरेट करते हैं चीज़ों को. जो काम पता है हमें ना 2 मिनट में नहीं हो सकता, उसके लिए भी हम कहते हैं 2 मिनट में हो जाएगा. ठीक है ना. और आपको पता है कि आपका दोस्त कहता है ना मैं 2 मिनट में आया, तो इसका मतलब अगले आध घंटा नहीं आएगा. ठीक है. इट्स समथिंग दैट वी आर नॉट रियलिस्टिक. उसको हम सीरियस लेते ही नहीं है. ठीक है. तो जब आप अगर चीजों को रियलिस्टिक अप्रोच नहीं होगी, ठीक है, इफ यू आर डूइंग, आई मीन यू आर डूइंग बिजनेस, यू आर इन सीरियस कॉन्टेक्स्ट, एंड इफ यू आर नॉट रियलिस्टिक इन योर एस्टिमेट्स, देन इट्स अ प्रॉब्लम. आपने एक ऐसा प्रोजेक्ट है जो आपने कभी किया ही नहीं है, ठीक है, यू हैव नो एक्सपर्टीज, तो उसके एस्टिमेट्स के लिए फिर आपको चाहिए कि मतलब यू शुड कंसल्ट समवन विद एक्सपर्टीज कि भाई ये क्या रियलिस्टिक, क्या इसका टाइमलाइन होगा, क्या इसके लिए एफर्ट रिक्वायर्ड है, क्या रिसोर्सेज रिक्वायर्ड है, अदरवाइज इट्स ए काइंड ऑफ डिजास्टर. ठीक है. एंड अगेन इट इज रिलेटेड टू दैट प्रोजेक्ट मैनेजमेंट मेथोडोलॉजी, प्रोजेक्ट अप्रोच. ठीक है, वो जो आपको मैंने अभी पीछे बताया, पिछली स्लाइड में बताया. ठीक है. सॉफ्टवेयर देखें, सॉफ्टवेयर प्रोजेक्ट के अंदर जो है ना ह्यूमन रिसोर्सेज, दैट इज वेरी इंपॉर्टेंट. कितने आपको नंबर ऑफ आवर्स रिक्वायर्ड है, पर्सन आवर्स. ठीक है. इस काम को करने के लिए आप देखें, अगर रियल एस्टिमेट्स नहीं है, इसको जस्ट बात लंबी हो जाएगी, लेकिन छोटी सी आपको जस्ट हिंट देता हूं. आप आगे आने वाले सेमेस्टर्स के अंदर बहुत सारे सब्जेक्ट्स के अंदर इस तरह की चीजें पढ़ेंगे. आपका एस्टिमेट था कि 2 डेवलपर 5 दिन के अंदर ये प्रोजेक्ट कर देंगे. 4 दिन के अंदर उनसे काम नहीं हुआ है. आपका क्या ख्याल है कि 2 लोग और ऐड करके 1 दिन में काम हो जाएगा? इट विल फर्दर डिले बिकॉज यू आर क्रिएटिंग न्यू कम्युनिकेशन चैनल्स. ठीक है. वो जो 2 नए लोग ऐड कर रहे हैं, पहले तो उनको समझाएंगे कि प्रोजेक्ट क्या है, अभी तक क्या किया है, फिर उनकी भी अपनी अंडरस्टैंडिंग डेवलप होगी. ठीक है. तो नंबर ऑफ पर्सन, इफ यू आर इंक्रीजिंग नंबर ऑफ पर्सन, यू आर इंक्रीजिंग, आई मीन इन एक्सपोनेंशियल वे द चैनल, कम्युनिकेशन चैनल्स. ठीक है. तो जब आपने पहले एस्टिमेट प्रॉपर नहीं किया है, तो चीजों को ऐसे ही चलने दिया है, तो बाद में जाके तो आपका प्रॉब्लम और ज्यादा सीरियस हो जाएगा जब लोगों को और ऐड करेंगे. ठीक है. तो you need to be realistic. Ensure adequate testing, debugging and review of software and related documents. Obviously, if you want quality product, you have to have abundant time, or not even abundant, is sufficient time to actually test it, to review it. हमारे फाइनली ये स्टूडेंट्स होते हैं ना, प्रोजेक्ट करते हैं, जब वो बड़े एक मॉड्यूल या एक ऐसी स्क्रीन है जिसके ऊपर वो बड़े कॉन्फिडेंट हैं कि ये वाला इंटरफेस बहुत अच्छा है, इसके अंदर कोई प्रॉब्लम नहीं है, ये टीचर्स को दिखाना है, ये अपने जो वैल्यूएटर्स हैं उनको डिस्प्ले करना है, वो जब वहां पे रन करते हैं ना, उसी में कोई प्रॉब्लम होता है. ठीक है. उधर ही वो फिर एक्सक्यूज ढूंढते हैं, सर ये वो पुराना वर्जन आ गया, ये मसला हो गया, वो मसला हो गया. और यही अप्रोच रियल लाइफ में चलती है. जो छोटे सॉफ्टवेयर हाउसेज हैं, वहां पे कोई टेस्टिंग का टाइम नहीं होता है, वहां पे कोई ये काम, मतलब ये कोई काम समझ ही नहीं जाता कि इसको यू नीड टू रिव्यू इट इन जनरल. ठीक है ना. छोटे सॉफ्टवेयर हाउसेज की बात कर रहा हूं. तो जब आपने टेस्ट ही नहीं किया, रिव्यू ही नहीं किया, तो वो प्रोडक्ट कैसी होगी? उसमें ऑब्वियसली बग्स होंगे, उसमें प्रॉब्लम्स होंगे. वो फिर दूसरे दिन ही क्लाइंट आपको पकड़ेगा कि भाई इसमें ये प्रॉब्लम है, ये प्रॉब्लम है. So when what I said कि realistic estimate होने चाहिए, we need to actually allocate time for the testing, for the review of the product. ठीक है. And we should have the time to actually fix it, not only just to actually identify the bugs. Okay. Ensure adequate documentation. कौन बताएगा? आप में से बताएं, फिर मैं बोलता रहता हूं तो फिर वो बस बोरिंग हो जाती है क्लास. मुश्तबा बताएं आप. What does it mean? Ensure adequate documentation. किस चीज की? Okay, that is one example. ठीक है कि आपके यूजर मैनुअल्स लेट से होने चाहिए. What I said कि सॉफ्टवेयर
प्रोडक्ट स्पेसिफिकेशन होनी चाहिए, ठीक है ना, मतलब प्रोडक्ट जो आपका बन रहा है उसका स्पेसिफिकेशन मीन डॉक्यूमेंट्स, ठीक है, आपको टेस्टिंग करनी चाहिए, रिव्यू करना चाहिए, देन अगेन यू नीड डॉक्यूमेंट्स, ठीक है। तो जो भी आपकी डेवलपमेंट है, वट एवर द स्टेज ऑफ योर डेवलपमेंट, ठीक है, देयर आर डिफरेंट आर्टिफैक्ट्स दैट आर एसोसिएटेड विद दैट स्पेसिफिक फेज, ठीक है, यू हैव टू एक्चुअली प्रिपेयर दोज। और ये भी नहीं, देखें ये एक अलग एक डिबेट है, फिर आप अगेन आप सॉफ्टवेयर इंजीनियरिंग के कोर्स में जाके पढ़ेंगे कि ये भी नहीं होना चाहिए कि आप ओवरबर्डन हो जाएं ड्यू टू डॉक्यूमेंटेशन ही डॉक्यूमेंटेशन है, नहीं, एक बैलेंस्ड अप्रोच होनी चाहिए, बिल्कुल नो डॉक्यूमेंटेशन इज वन एक्सट्रीम, ठीक है, मोर देन रिक्वायर्ड डॉक्यूमेंटेशन इज अनदर एक्सट्रीम, सो यू हैव टू बी आई मीन इन बिटवीन, ठीक है, सो यू नीड, दैट्स व्हाई वी से दैट you need to ensure the adequate documentation, whatever is required, whatever is sufficient for your project or your product. Then develop software and documents that respect privacy of those affected by software. What does it mean? Whatever is a project, the data involved in that project, you have to make sure that you have the privacy policy and it is not actually going to be shared with any other party or any other irrelevant organization or individual. So it is your responsibility, it's your task. There are different examples, like you are doing project for the healthcare and then you have like personal data of maybe thousands of patients. So that even your organization and your team members have no right to actually access that data without the purpose of the project. ऐसा ही है ना भाई, मैं अगर वो प्रोजेक्ट डेवलप कर रहा हूँ तो मेरा ये कोई कंसर्न नहीं है या मेरा ये कोई नहीं है कि इसमें मैं पेशेंट्स की डिटेल्स खोल के देखने लग जाऊँ, उनकी हिस्ट्री देखने लग जाऊँ। मेरा काम है जस्ट के वो सॉफ्टवेयर डेवलप करना, ठीक है, अनटिल अनलेस कि मेरी कोई रिक्वायरमेंट है कि जहाँ पे मुझे वो डेटा एक्सेस करना है, ठीक है, फॉर द डेवलपमेंट ऑफ दैट प्रोजेक्ट, देन आई विल एक्चुअली डू इट। एंड व्हाट आप देखें, आप किसी का पर्सनल डेटा देखते हैं, इट डजंट मीन कि आप उसको फिर पब्लिक करना स्टार्ट कर दें। अगेन इट्स योर प्रोफेशनल रिस्पॉन्सिबिलिटी टू एक्चुअली मेक श्योर द कॉन्फिडेंशियलिटी ऑफ द डेटा, ठीक है, दैट इज जस्ट यूज फॉर द ऑफिशियल पर्पस, आई मीन फॉर दैट स्पेसिफिक प्रोडक्ट, for that specific project। करते हैं बात ऑफ एग्री इससे या नहीं, ठीक है, समझ रहे हैं ना? ओके, यूज ओनली एक्यूरेट डेटा appropriately acquired। You cannot actually, you cannot do the development or you cannot actually do things based on your assumptions or the data that is not actually the factual data, ठीक है, ऐसे होता है ना। आप एक और इसको इस तरह से देखें, जब गवर्नमेंट जो अपनी जो प्रोग्रेस को और अपनी जो है ना, क्या कहना चाहिए, चीज़ों को हाईलाइट कर रही होती है कि भाई हमने ये काम किए हैं, तो वो भी डेटा के साथ बात कर रहे होते हैं, ठीक है ना, नंबर्स बता रहे होते हैं। शहबाज शरीफ साहब कहते हैं जी इतने बिलियंस मैंने बचा ली। अच्छा, अपोजिशन क्या करती है, ठीक है, वैसे इन जनरल बात कर रहा हूँ ना, तो अपोजिशन भी नंबर्स और डेटा की बेस के ऊपर कह रही होती है कि भाई ये चीज जो है ये सारी गवर्नमेंट ने कबाड़ा कर दिया है, ठीक है, तो किसकी बात मानी जाएगी? वैसे तो अपरेंटली दोनों कह रहे हैं कि एक कह रहा है मैंने बहुत अच्छा काम किया, एक कह रहा है नहीं मुल्क का बेड़ा गर्क हो गया है। तो अगेन हमें देखना पड़ेगा कि वो स्टैटिस्टिक्स क्या है, वो डेटा क्या है, वो क्या वाकई एक्यूरेट डेटा है जिसको बताया जा रहा है, प्रेजेंट किया जा रहा है, या ये वैसे ही फर्जी कहानी है, या उसकी इंटरप्रिटेशन अपनी मर्जी की है, ठीक है। अगर रियलिस्टिक पॉलिसीज नहीं होंगी, देखिए हमारा सेंसस अगर नहीं हुआ, अगर हमने 20 साल 25 साल हमने कोई इस तरह के नंबर लिए ही नहीं है कि हम वेयर वी स्टैंड, ठीक है, हमारी पॉपुलेशन साइज क्या है और सारा वो जो भी डेमोग्राफिक्स हैं वो क्या है, तो हम कैसे रियलिस्टिक प्लान बना सकते हैं? और अगर हम 80s के डेटा के बेस के ऊपर या 90s के डेटा के ऊपर बेस करते हुए अगर हम कुछ प्लान कर रहे हैं, तो इट मीन्स कि वो रियलिस्टिक नहीं है और एक्यूरेट डेटा नहीं है। समझ रहे हैं आप? ठीक है ना, पॉइंट को अंडरस्टैंड किया आपने? ओके, मेंटेन डेटा इंटेग्रिटी, अगेन इट्स अबाउट डेटा सिक्योरिटी, डेटा प्राइवेसी, and we need to make sure.
Use same standards for software maintenance as software development. Software maintenance is, you know, is perhaps the largest or the most, you know, the spend in terms of time phase. Okay? Once you develop the software, then it is actually, you know, I mean, that is carried by the organization or by the individual for the long time. But there are at different times, different requirements of the business. So you need to evolve your software. You need to maintain your software. Okay? So it doesn't mean कि एक दफा आपने development कर दी, then your task, your job is done, then there is no documentation. No, whenever you actually make changes to your software, your product, you need to document it. समझ रहे ना आप? Maintenance phase जो है ना, that is more time consuming, that is more kind of lengthy. ठीक है ना? तो वो जो lengthy जो फेज है, उसके ऊपर भी आपकी वही प्रैक्टिसेस होनी चाहिए जो कि आपने इनिशियली जब सॉफ्टवेयर डेवलप किया था. ठीक, ऐसे नहीं होना चाहिए कि जी बस ठीक है एक दफा बन गया तो बस अब जो चेंजेस आएंगी दैट इज just to actually make changes in the code. No, you have to actually update all the documents. Like if you make the change in your software, you need to update the user manual. User manual updated ही हो, updated ना हो, पुराना ही हो, और वहां पे आपने काम करने का how to do that specific task वो चेंज हो गया, तो फिर ये प्रॉब्लम है ना, फिर वो मिसमैच है. इसी तरह से डिजाइन डॉक्यूमेंट है आपका, वो डिजाइन अगर आपने उसको चेंज कर दिया है तो वो डिजाइन तो फिर डॉक्यूमेंट रिफ्लेक्ट करना चाहिए जो अभी करंट जो अपडेटेड वर्जन है ऑफ दैट स्पेसिफिक प्रोडक्ट. ठीक है? ओके, नाउ अबाउट द जजमेंट, द प्रोफेशनल जजमेंट. वी नीड टू मेंटेन द इंटेग्रिटी. डू यू रिमेंबर द इंटेग्रिटी? इंटेग्रिटी in the context of individuals, in the context of professional approach. क्या है इंटेग्रिटी? पढ़ा था ना हमने कहीं पे पहले चैप्टर में. इंटेग्रिटी क्या है? आपका क्या नाम है भाई? हाँ जी, इबाद बताएं इंटेग्रिटी क्या है? नहीं, आप बताएं भाई. आपके साथ आप कौन से मलिक साहब हैं? आपका क्या नाम है? जुनेद. अच्छा जी, आप बताएं, कोई भी बताए चले, कोई भी बताएं. इंटेग्रिटी क्या है बताएं. गजल, व्हाट इज इंटेग्रिटी? Exactly, you have the same rules, you practice your defined rules in every situation. ठीक है ना? आज कुछ और कल कुछ और, ये नहीं होगा. ठीक है? A person with integrity will behave in the same way in all situations. Doesn't matter. आपका दोस्त है तो दोस्त के लिए different rules हैं, और जो बंदा आपको अच्छा नहीं लगता उसके लिए different rules हैं. Then it's not actually the integrity. ठीक है? So we have to maintain the integrity. The first point is temper our technical judgments by the need to support and maintain human values. I mean, you need to actually prioritize the society, your fellow beings, rather than you actually give priority to your technical decisions. I mean, the technology and the technical decisions are to actually facilitate the society. वो मैंने आपको पहले देखे, हमने पहले बात की ना कि जैसे दीन के वाले से अगर देखें ना, तो दीन में भी हमारे ये है कि कुछ एग्जेम्पशंस हैं कि इवन आप झूठ भी बोल सकते हैं, है ना? ऐसे कि जो दो लोगों के दरमियान में आपने सुलह करानी है, एग्रीमेंट कराना है, तो अगर एक को कह दें यार वो तो तुम्हारे बारे में बड़ा अच्छा ओपिनियन रखता है, मतलब वो तो कहते हैं यार बहुत अच्छा बंदा है, और दूसरे को भी इसी तरह की बात कहें, मतलब ये नहीं है कि आप झूठ बोल के किसी को नुकसान पहुंचा रहे हैं. ठीक है? आप दोनों का आपस में एग्रीमेंट कराना चाह रहे हैं, उनकी आपस में अंडरस्टैंडिंग अच्छी बनाना चाह रहे हैं, तो दोनों को कह देंगे यार वो तुम्हारे बारे में अच्छा सोचता है, आप उसको दूसरे को भी ऐसी बात कहें, तो ये ठीक है, अलाउड है. ठीक है ना?
یہ نہیں ہے کہ اپنے فائدے کے لیے. ابھی تو ہم انٹیگریٹی کی بات کر رہے ہیں نا کہ انٹیگریٹی یہ ہے کہ ہر طرح کی سچویشن میں صحیح آپ پرفارم کرتے ہیں, ٹھیک ہے. لیکن یہاں پہ کیا بات کر رہے ہیں ہم کہ جو ٹیکنیکل ججمنٹس ہیں, ٹھیک ہے, دیٹ شوڈ بی ان اکارڈنس, ٹھیک ہے نا. اور اب دیکھیں یہ جو اس طرح کی گیمز اگر آپ نے بنا لی, وہ جیسے ابھی پچھلے دنوں میڈیا پہ آتی رہی کہ جی لوگوں کو جو ہے وہ ٹیمپٹیشن دوسری طرف لے کے جا رہے ہیں کہ لوگ خود ہی اپنے آپ کو پرابلم میں ڈالیں, خود ہی اپنے آپ کو ہرٹ کرنا سٹارٹ کر دیں, ٹھیک ہے. یہ آتا رہا نا, وہ میڈیا پہ آتی رہی بلیو ویل کے نام سے, ٹھیک ہے. اٹ از سم تھنگ ویری سیریس کہ بھئی وہ کیا انٹینشن ہے جس نے اس طرح کی کوئی گیم ڈیولپ کی ہے, ٹھیک ہے. ہمیں تو سوسائٹی کے لیے سوچنا ہے کہ اس کے ہیومن ویلیوز کے والے سے سوچنا ہے. یہ نہیں ہے کہ بندوں کو ہی اپنی سوسائٹی کو ہی اب اپنا اس میں انریسٹ کریٹ کریں, ٹھیک ہے. نمبر 2 is understand and agree with documents before endorsing them. Endorsement means that you are verifying some document. So before verification you have to read it. You have to actually understand. Okay? If you are not actually understanding the document and you are signing it, again you are taking the responsibility that you own this document because you are signing it. ٹھیک ہے. اگر ابھی ہم نے بات کی نا کہ ڈاکومنٹیشن شوڈ بی ایڈیکویٹ, بہت زیادہ ڈاکومنٹیشن ہوگی. اب ایک آپ کے سامنے آتا ہے لانگ یوزر ایگریمنٹ, no one actually bothers to read it, but we say accept. But if we are clicking on the accept, it means yes, we have done it, we have read it, and we agree, isn't it? ایسا ہی ہے نا. تو جب آپ نے اس پہ ایکسپٹنس پہ کلک کیا ہے تو پھر وہ آپ کا ایگریمنٹ ہے. لیکن اگر آپ نے بغیر پڑھے اب اس میں لکھا ہوا ہے کہ we will share your personal information with third party, then you cannot actually say that it is against the law, it is against your privacy. ٹھیک ہے. تو اسی طرح سے یہ ہے کہ جو بھی ریلیونٹ ڈاکومنٹس ہیں that you must actually read it. Remain objective when evaluating software or related documents. What does it mean? آپ میں سے کوئی بتایا کیا میننگ ہے اس کے؟ آبجیکٹو سبجیکٹو کیا ہوتا ہے جی بتائیں. In general بھی, اور again we actually have to outline, ٹھیک ہے, what we are going to do, ٹھیک ہے. کیا وہ ایک کیا کہنا چاہیے, وہ ایک سیٹ ہے. سبجیکٹو سمجھتے ہیں نا, سبجیکٹو کیا ہے کہ آپ کے پرسنل اوپینینس ہیں, پرسنل لائکس ڈس لائکس ہیں, ٹھیک ہے, اور آپ اس طرح سے چیزوں کو اگر ججمنٹ کریں گے پرسنل لائکس, اور تو اٹس اے کائنڈ آف بائس. In technical decision and in journal, we shouldn't actually have the personal bias. If we don't have the personal bias, it means we are objective. ٹھیک ہے. ایک کام صحیح ہے تو بس صحیح ہے, وہ سب کے لیے صحیح ہے, ٹھیک ہے. ایک کام غلط ہے تو وہ غلط ہے, ٹھیک ہے. تو ہم اس کانٹیکسٹ کے اندر جب ہم اپنے وہ چیزوں کو دیکھ رہے ہیں, ٹھیک ہے, تو we are objective in evaluating that specific project, that specific document. ٹھیک ہے. وہ آپ کہیں کہ میں ایسی پالیسی بناؤں گا جس سے یہ ایک کلاس کو تو خاص فائدہ ہوگا, اور یہ ایک کلاس جو کہ مجھے اچھی نہیں لگتی ہے نا, بائی کلاس مین گروپ آف پیپل, ٹھیک ہے, تو اس کو ڈس ایڈوانٹیج یا اس کو اس طرح سے میں پیچھے لے جاؤں گا, تو اٹس ناٹ فیئر. ٹھیک ہے, سمجھ رہے ہیں آپ. یہاں پہ بات ہو رہی ہے کہ آپ سافٹ ویئر کو ایویلویٹ کر رہے ہیں نا. اب ایک آپ نے اس کو انڈیپینڈنٹلی, ٹھیک ہے, آبجیکٹیولی ایویلویٹ کرنا ہے, نہ کہ کسی وہی اگین پرسنل بائس کے اوپر. آگے ہماری کیس اسٹڈیز بھی آئیں گی, اس میں بھی ہم دیکھیں گے کہ کیسے بیسیکلی ہم بات کرنا کیا چاہ رہے ہیں. ٹھیک ہے. Do not engage in deceptive financial practices. What does it mean? When you are doing some kind of project or the product development where you feel that it is something fishy in terms of finances, you should actually avoid it. ٹھیک ہے نا. you are doing the business deal with some unfair means to get the business deal, to do the project, obviously you have to avoid it. ٹھیک ہے نا. آپ نے کوئی کک بیکس کی ٹرم یوز کرتے ہیں نا,
आपने कोई कमीशन लिया है, कमीशन दिया है, आप इस तरह से प्रोजेक्ट कर रहे हैं, कोई इस तरह की कोई डेवलपमेंट कर रहे हैं जो, तो ये इट्स नॉट एक्चुअली समथिंग अप्रिशिएटेबल. ठीक है. ओके. डिस्क्लोज कॉन्फ्लिक्ट्स ऑफ इंटरेस्ट. व्हाट इज कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट? Like we often say that if our elite class are our, not the elite class, actually the rulers, if they are doing their personal businesses and then they are actually doing the decision about those businesses, I mean in that specific industry, this is conflict of interest. ठीक है ना. मेरा एक दोस्त है, उसका एक सॉफ्टवेयर हाउस है, तो मैं यहाँ पे बैठ के ये डिसाइड करूँ कि यार ये प्रोजेक्ट जो है ना उस सॉफ्टवेयर हाउस को जाना चाहिए. दिस इज कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट. हो सकता है कि वो मेरिट पे डिसीजन ले रहे हो, स्टिल पीपल विल से कि ये कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट है, ये जो प्रोजेक्ट अवार्ड कर रहा है ये किसी अपने दोस्त को कर रहा है. ठीक है ना. तो इसके अलावा भी होता है. देखिए आप किसी आपका कोई कुलीग है, वो बहुत अच्छा प्रोग्रामर है, बहुत अच्छा डेवलपर है, लेकिन आपकी नहीं बनती उसके साथ, तो आप उसका काम अगर आपको दिया जाए रिव्यू करने के लिए, तो वैसे एक कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट है कि क्योंकि आपकी उसके साथ नहीं बनती है, तो आप देयर आर चांसेस कि आप उसके सही काम को भी गलत कहेंगे. तो आपको पहले से बता देना, नहीं सॉरी मैं इसको रिव्यू नहीं कर सकता, बिकॉज वी डोंट हैव गुड अंडरस्टैंडिंग, गुड रिलेशनशिप. ठीक है. ऐसे होता है रियल लाइफ में. ठीक है ना. ये कोई अनहोनी बात नहीं है. इट्स नॉट जस्ट लाइक इन राइटिंग, इट हैपेंस इन रियल. ठीक है. Do not participate in decisions in which your employer or your client has a potential conflict of interest. Obviously, ये जरा broader उसके अंदर spectrum है. वही पिछला जो point है, that is in broader context. ठीक है. Wherever is the conflict of interest of your employer, your personal conflict of interest, your client's conflict of interest, you need to avoid it. देखें, वो मेरा दोस्त है ना, उसका सॉफ्टवेयर हाउस है, मैं उसको कॉन्ट्रैक्ट दे सकता हूँ. ठीक है. और ये भी एक मेरिट पे दे रहा हूँ, स्टिल आई नीड टू एक्चुअली अवॉइड इट. भाई उसको कहूँ सॉरी यार, इधर मैं डिसीजन ले रहा हूँ, लोग इस पे उंगलियां उठाएंगे कि भाई ये कैसे. देखे हजरत उमर के बारे में है ना कि भाई वो जब खुतबा देने के लिए खड़े हुए तो एक बंदे ने खड़े होकर कहा कि नहीं हम आपकी बात नहीं सुनेंगे, इससे पहले आपको यू नीड टू आंसर कि भाई ये एक चादर मिली थी, तो आपकी हाइट तो ज्यादा है, तो एक चादर से तो आपका ये लिबास नहीं बन सकता है, तो आपने कैसे ये लिबास बना लिया. पहले इस चीज को आंसर करें. ठीक है. तो फिर उन्होंने कहा मैं नहीं, मतलब उनके बेटे ने उठ के जस्टिफाई किया कि जो मेरे ऐसे की चादर थी वो भी मैंने अपने अब्बा जी को दे दी ना, कि भाई ये चलें ये लिबास अपना बना लें, तो इसलिए ये इन्होंने पहना हुआ है. उन्होंने कहा हाँ अब मैं बात सुनूंगा. समझ रहे हैं ना कि मतलब इस पे पॉइंट उठाया जा सकता है ना इस तरह की. ये बहुत छोटी सी बात है, मामूली सी बात है, लेकिन वो उनके लिए ये एक बड़ी बात थी. ठीक है ना. So there shouldn't be any conflict of interest. If there is conflict of interest, you need to actually withdraw. हट जाना चाहिए ना उस पोजीशन से. ठीक है. Okay. Promote effective project management. Number 1, ensure good project management procedures. What I earlier said, there are different key areas of project management. You need to learn those practices, you need to learn those processes, and it will be good if you have a dedicated project manager in your organization. और होता है बहुत सारी जगहों पे होते हैं project managers होते हैं. If you have big size project, ठीक है ना, large scale project है, तो क्या करेंगे आप. ऐसे नहीं हो सकता कि जी किसी को extra responsibility दे दें. नहीं, आप एक dedicated project manager होगा. ठीक है. मैंने आपको पता नहीं आपको ये बात बताई या नहीं बताई कि देखें जो एनजीओज होती हैं, जो इस तरह के और जो ये सोशल वेलफेयर के काम कर रही होती हैं, उनका अच्छा खासा जो बजट होता है ना वो प्रोजेक्ट मैनेजमेंट में चला जाता है. प्रोजेक्ट मैनेजमेंट में. ठीक है. प्रोजेक्ट मैनेजमेंट से मुराद क्या है कि आप कोई प्रोजेक्ट मैनेजर अपॉइंट करते हैं, आप कोई ऑफिस उसके लिए लेते हैं, आप उसके लिए प्रोजेक्ट स्टाफ लेते हैं. ठीक है. तो वो कोई 40-50% तो कम से कम इस बात पे चला जाता है. फिर वो जो बाकी जो है ना 50-60% जो है, ठीक है, दैट विल बी एक्चुअली काइंड ऑफ फॉर दैट एक्चुअल कॉज. वो जो एक्चुअल प्रोजेक्ट है, ठीक है ना, वो 50-60% उधर खर्च होगा. ठीक है ना. सो वी नीड टू एक्चुअली लर्न द प्रोजेक्ट मैनेजमेंट प्रोसेसेस. प्रोजेक्ट मैनेजमेंट
methodologies. Ensure software engineers know the standards. What I said earlier, if you don't know any, you have no knowledge about the standards, it is not an excuse. You need to learn those standards. Even for some, for some specific domains, you have the certifications that yes, you are actually certified expert in that specific domain. Ensure software engineers know policies and procedures for protecting confidential information. If you have no training, if you have no policy about the data privacy, obviously it is kind of, open area. If you are a good employer, if you are a good organization, you should have the data privacy policy for your employees, and you should have the policy for your clients. ٹھیک ہے, آپ کے آرگنائزیشن کے لیے بھی یہ بھی آپ کے امپلائیز کے لیے بھی ہونی چاہیے کہ بھئی جو آپ کا پرسنل انفارمیشن, پرسنل ڈیٹا وہ کیسے ہے. لیٹس سے کہ ایک ایگزامپل ہے نا کہ ایک آپ کا جو ڈیٹا ہے, ٹھیک ہے, دیٹ از کانفیڈینشیل. ٹھیک, اگر آپ کی پرمیشن کے بغیر وہ کسی اور پارٹی کے ساتھ شیئر ہو جائے, ٹھیک ہے, اٹ از ناٹ سم تھنگ کائنڈ آف گڈ پریکٹس. سو if we are a software developer, if we are software engineer, we are working in organization, we should have the knowledge of the policies, ٹھیک ہے, that are related to the privacy of data. ٹھیک ہے. Take employees' abilities into account before assigning work. جس کو دل آئے کام دے دو, یہ پالیسی تو اچھی نہیں ہے نا. آپ ایسے ہی گزر رہے تھے تو آپ کو آپ کے ذمہ لگا دیا. یہ ایک بندہ پتا ہے کہ یہ کام کر لیتا ہے تو بھائی اسی کو دیے جاؤ سارے کام. ٹھیک ہے. یہ دیکھیں مینجمنٹ کا یہ بڑا پرائم ایک جو ہے نا کائنڈ آف رول ہے. ٹھیک ہے. assign the task, ٹھیک ہے, assign the responsibility to one who is actually capable. ٹھیک ہے. You need to actually understand the abilities, the caliber of your employees, your team, and then actually assign the task, assign the responsibility. ٹھیک ہے. That is actually the good practice that should be adopted. Otherwise کیا ہوگا, وہ پہلے بھی میں نے آپ کو کہا نا کہ اسلام آباد ایئرپورٹ بنانا ہے, اگر ہومیوپیتھی کو کنسلٹنٹ رکھ لیں گے تو پھر وہ کیسا پھر ایئرپورٹ بنے گا ہے. یا اور جو ایکسپرٹیز نہیں ہے آپ ان لوگوں کو اپنے ایڈوائزر بنا لیں, اس اسپیسیفک اس ڈومین کو وہ سمجھتے ہی نہیں ہے. Ensure reasonable estimates are made. I mean, if you want to deliver your product or your project you want to do, you want to complete that project on time, you need to have the realistic estimate, reasonable estimates. Give full and accurate information to potential employees. What does it mean? بتائیں کیا مطلب ہے اس کا. سب باغ نہیں دکھانے چاہیے اپنے امپلائیز کو. ٹھیک ہے. اس کو پروجیکٹ کے بارے میں کمپلیٹلی کلیئر پکچر بتانی چاہیے فار وچ یو آر ایکچولی ہائرنگ. میں جو ہے نا اسٹوڈنٹ تھا جب آپ ٹین ایجر تھا, ایف ایس سی کے میں نے ایگزام دیے تھے, اور میرے ابا جی جو ہے نا یہ ٹھیکے ویکے لیتے تھے پینٹ پالش کے, اس طرح کے کام کرتے تھے. ٹھیک ہے. تو انہوں نے کام پکڑ لیا بلوچستان میں, گرمیوں کے دن تھے. اب یہاں سے بندے جو ہے نا لے کے جانے تھے, ادھر بہت زیادہ گرمی تھی اس ایریا میں نا, وہ آپ کو پتا ہے ہاٹسٹ پلیس ہے جہاں پہ یہ جیکپ آباد سے آگے اس طرف. اب بندے جو جاتے تھے وہاں سے بھاگ آتے تھے, کام نہیں کرتے تھے. ٹھیک ہے. تو میرے ابا جی کو کچھ لوگ مل گئے افغانی. ٹھیک ہے. اب افغانی ویسے بھی گرمی میں زیادہ نہیں رہتے ہیں, وہ بھی جو ہے نا مطلب ٹھنڈے علاقوں میں رہنے والے اور اس طرح کے مزاج کے لوگ ہیں.
اب ان کو بتا دیا صرف جسٹ, اب دیکھیں یہ غلط بات تھی نا, ان کو یہ بتا دیا کہ یار یہ لاہور کے ساتھ کہیں کام کرنے جا رہے ہیں, ٹھیک ہے, اور مجھے ابا جی نے ان کا انچارج بنا دیا کہ جاؤ ان کو لے جاؤ بلوچستان, ٹھیک ہے. اور میں خود بچہ سا تھا تو مجھے ان کے ساتھ اتنی ڈیلنگ بھی اتنی اچھی مطلب نہیں آتی تھی. اب لاہور آ گیا, ٹرین میں بیٹھے ہم بلوچستان جا رہے ہیں اور لاہور آ گیا, لاہور پہنچنے تک ہی وہ تھک گئے. اب لاہور سے آگے ابھی تو مطلب ملتان ہے, سندھ کو کراس کریں گے, بلوچستان ہے. اب انہوں نے مجھ سے پوچھنا شروع کر دیا بھائی وہ کدھر ہے سائڈ, مطلب وہ کہاں, آپ نے کہا ابھی آ رہا ہے, ابھی آ رہا ہے. وہ ایک دن تو میں جانے میں ہی لگ گیا. وہ کہہ رہے ہیں یار یہ کدھر لے آئے ہو ہمیں. تو مطلب وٹ آئی ایم سیئنگ ایکچولی کہ ایکوریٹ انفارمیشن اگر نہیں ہوگی, ٹھیک ہے, تو پھر کام کرنا آپ نے اپنی ٹیم سے ہی کام لینا ہے نا. تو وہاں پہ کیا ہوا, وہ لوگ پہنچ گئے وہاں پہ 4-5 دن انہوں نے بڑی مشکل سے کام کر لیا. اس کے بعد انہوں نے جو ہے نا بائک آؤٹ کر دیا. انہوں نے کہا کہ بس وہ جو ان کے کام والے کپڑے وپڑے تھے نا وہ پھاڑ دیے انہوں نے میرے سامنے, وہ پھینک دیے کہ بس اب کرا لو کام, ہم نہیں کریں گے. کیا تو اب آپ کیا کام کرائیں گے جب ایک بندہ ہے اس سے وہ کلیئرلی آپ سے وہ کہتا ہے کہ میں نہیں کروں گا, تو آپ اس سے کام کرا سکتے ہیں؟ نہیں کرا سکتے, ٹھیک ہے. وی نیڈ ٹو ایکچولی دیکھیں ایک ویسے بھی ان جنرل بھی دیکھیں اپنی لائف کے اندر بھی کہتے ہیں نا کہ جب سچ اپنا سفر سٹارٹ کرتا ہے نا تو جھوٹ پوری دنیا کا چکر لگا کے آ چکا ہوتا ہے, ٹھیک ہے. وہ کہتے ہیں جھوٹ کے پاؤں نہیں ہوتے ہیں. تو سچ بولنا ایک مشکل بات ہے, ایک مشکل بات ہے ریئل لائف میں. جب آپ پریکٹس کریں اس کو, ٹھیک ہے, تو ایک مشکل کام ہے. لیکن بہرحال بہت ساری مشکلوں سے آپ کی جان چھوٹ جاتی ہے, آپ کی لائف جو ہے نا بہرحال آسان ہو جاتی ہے اگر لانگر رن میں اس کو سوچیں. وقتی طور پہ آپ جھوٹ بول کے فائدہ لے لیتے ہیں نا, لیکن آپ ٹرسٹ بریک کر دیتے ہیں, ٹھیک ہے. لیکن اگر آپ فیئر ہیں, آنےسٹ ہیں, اگر ٹھیک ہے آپ سچ بولتے ہیں تو لانگر رن میں آپ کے لیے پرابلم نہیں ہوں گے. تو ہمیں اپنے ساتھ کمٹمنٹ کرنی چاہیے. دیکھیں ہمارا دین ہمیں یہ بتاتا ہے کہ مذاق کے اندر بھی جھوٹ نہیں بولنا چاہیے. ایون اس بات سے منع کیا ہے کہ یہ جو گھر کے اندر جو بڑے کرتے ہیں, کیا کرتے ہیں کہ بچوں کو جی ایسے ہی اپنے پاس بلانے کے لیے ادھر میری مٹھی میں یہ کچھ ٹافی ہے یا کوئی چیز ہے میں آپ کو دیتا ہوں, ٹھیک ہے نا. اور جب آپ کے پاس بچہ آتا ہے تو وہ آپ کی مٹھی میں کچھ نہیں ہے. تو بیسیکلی کیا ہے کہ آپ بچے کی بھی ٹریننگ اس طرح سے ہو رہی ہے کہ وہ جھوٹ سیکھ رہا ہے, ٹھیک ہے نا. کیا بھائی آپ کے پاس کچھ تھا ہی نہیں, آپ نے اس کو بلایا, یہ اگین دیکھیں ایکوریٹ انفارمیشن نہیں تھی, آپ نے جھوٹی بات کی, اور آپ نے وہ بچہ کل کو آپ پہ ٹرسٹ نہیں کرے گا. اس کو پتا ہے کہ یہ جو ہے نا ایسے ہی ڈاج دے رہا ہے مجھے, اور یہ کام وہ سیکھ بھی رہا ہے پھر. تو اسی لیے مطلب وی نیڈ ٹو بی آنےسٹ, وی نیڈ ٹو بی فیئر, ٹھیک ہے. اصل میں کیا ہوتا ہے کہ ہم لوگوں کو, ہم کہیں پھنسے ہوتے ہیں نا, تو ہمیں اس سچویشن سے نکلنا ہوتا ہے. تو ہم کیا کرتے ہیں, کچھ ایسے لوگ جو ہمیں اس سچویشن سے نکال سکتے ہیں تو ہم ان کے سامنے غلط انفارمیشن پریزنٹ کرتے ہیں, صرف اس لیے کہ ہمیں وہ ایڈوانٹیج مل جائے, ہم اس سچویشن سے باہر آ جائیں. لیکن لانگر رن میں وہ سچویشن تو چلے ہو گئی نا سالو, تو بعد میں کیا ہوگا, لانگر رن میں کیا ہوگا, ٹرسٹ جب ختم ہو جائے گا پھر کیا ہوگا. تو وی نیڈ ٹو بی فیئر. بہت سارے ہوتے ہیں آپ آرگنائزیشن, آپ کو کوئی ریسورس چاہیے, آپ کے پاس نہیں ہے, آپ اس کو کہانیاں سناتے ہیں کہ یار یہ بھی ہے, آپ کو جو ہے نا اتنے بونس ملیں گے اور یہ ایسے انکریمنٹس ملیں گے, اور یہ پروجیکٹ کے اندر تو بڑا فنڈ ہے, یہ ہے وہ ہے, اور بعد میں کچھ بھی نہیں ہے, ٹھیک ہے. سو وی نیڈ ٹو بی فیئر, وی نیڈ ٹو بی آنےسٹ. اوکے, پے امپلائز فیئرلی, obviously. ایک ویسے جو ہے نا اب اس سے وہ پھر وہ باتیں یاد آ جاتی ہیں نا. ایک بندے نے ایک بندے سے پوچھا امام صاحب سے نا کہ امام صاحب آپ کو کتنی سیلری ملتی ہے نا. تو انہوں نے کوئی پیسے بتایا تھوڑے سے, وہ کہتے ہیں ہو یہ تو 10 روپے فی رکعت بھی نہیں پڑتا آپ کو, ٹھیک ہے. ٹھیک ہے کہ یار ٹھیک ہے. ایک اور صاحب کہنے لگے مجھے, دیکھیں اس کو سوچیں, یہ مطلب سیریس ہے. وی ڈونٹ نیڈ ٹو ایکچولی ایکسپلائٹ, ٹھیک ہے نا. دوسروں کو ایکسپلائٹ نہیں کرنا چاہیے. اگر ایک امام مسجد ہے نا تو اس کی بھی اپنی ایک
ایک فیملی ہے اس کی بھی کچھ ریکوائرمنٹس ہیں, ٹھیک ہے. آج ابھی دیکھیں یہ کیوں, اس لیے دیکھیں ہم جس طرح کے ہمارے مطلب یہ بات پھر اور طرف چلی جائے گی کہ جو ہمارے امام مسجد ہوتے ہیں, جو مولوی ہوتے ہیں, ان کو بہت کم پے کیا جاتا ہے, تو پھر وہ اسی طرح کے کیلیبر کے لوگ ہوتے ہیں جو کہ بس پوری دین کی سمجھ رکھتے ہیں, ٹھیک ہے نا. وہ مجھے ایک صاحب کہنے لگے ایک گاؤں کے کہ کہتے ہیں کہ امام صاحب فوت ہو گئے, پرانے جس کے ساتھ چلے آ رہے تھے لوگ, نماز پڑھتے تھے, بزرگ تھے. اب اس کے بعد جو ہے نا وہ امام صاحب کے بیٹے کو ہم نے ریکویسٹ کی کہ بھئی امام بن جائیں, ٹھیک ہے. انہوں نے کہا کہ بھئی اب بڑی مہنگائی ہو گئی ہے, جو پہلے آپ وہ 20 کلو گندم دیتے تھے نا ایک فیملی, ایک گھر والے, تو اب مجھے آپ 40 کلو دیں گے, ٹھیک ہے, اب اس کو ڈبل کریں آپ. تو کہتے ہیں ایک بزرگ کہنے لگے کہ نہیں بھئی 100% انکریمنٹ کہاں پہ ہوتا ہے, ٹھیک ہے, 100% انکریمنٹ آپ لے رہے ہیں, اس کو ڈبل کر رہے ہیں, اتنا تو نہیں ہونا چاہیے. تو بہرحال وہ کہیں پہ کہتے ہیں کہ کوئی 30 جو ہے نا کے جی پہ بات بنا کے ایسے ہی, یہ آپ پتہ گاؤں میں ہوتا تھا ایسے کہ وہ چلے ایک کموڈٹی ہے نا, وہ بھی ایک گندم دے دی, وہ بیچ کے جو بھی کرے یا کھائے جو بھی کرے. تو کہتے ہیں اگلے دن وہ فجر کی نماز جب پڑھائی نا اس بندے نے, اس نے وہ سورہ کوثر پڑھی, چھوٹی سی بالکل مختصر سی سورت, اور ایک اور پڑھی. تو کہتے ہیں وہ 2 منٹ میں نماز ختم ہو گئی. تو اب وہ جو بابا جی جو ہے نا جو کہہ رہے تھے کہ 100% انکریمنٹ نہیں ہوگا, وہ بولے کہ یار آپ کو پتہ نہیں ہے کہ یار فجر میں لمبی صورتیں پڑھی جاتی ہیں. تو انہوں نے وہ جو صاحب تھے امام صاحب, انہوں نے کہا کہ جی 30 کلو میں اتنی ہوتا ہے, ٹھیک ہے, 30 کلو میں اتنی صورتیں ہوتی ہیں چھوٹی, ٹھیک ہے. 100% انکریمنٹ نہیں ہوتا نا, تو انہوں نے تو یہ ویسے دیکھیں ایک جنرل ہم بات کر رہے ہیں, ٹھیک ہے. آپ دیکھیں کل کو ہم کہیں پہ یا اپنے گھر میں ہم, ٹھیک ہے, مطلب یہ جو چیزیں پڑھ رہے ہیں نا, اس کو صرف یہ نہیں دیکھیں کہ ہم جاب میں جا کے کریں گے, یہ جنرل گائیڈ لائن ہے. اگر ہم اپنے گھر کے اندر دیکھیں کہ ہم اگر اس طرح سے کر رہے ہیں, ٹھیک ہے. اب میں اکثر کہتا ہوں, سوچتا ہوں کہ یار چائلڈ لیبر کا رونا ہم روتے ہیں کہ چائلڈ لیبر نہیں ہونی چاہیے اور اس طرح سے, اور ہم ایجوکیشن فار آل ہونی چاہیے, ٹھیک ہے. تو کم از کم یہاں پہ تو ایسے نہیں ہونا چاہیے کہ انسٹیٹیوٹ ایک یونیورسٹی کے سیٹ اپ کے اندر ہمیں ایسے لوگ نظر آئیں کام کرتے ہوئے یہاں پہ کیفیٹیریا میں یا یہاں پہ کسی ایسی جگہ پہ کہ جن کو اسکول میں ہونا چاہیے تھا, جن کو کالج میں ہونا چاہیے تھا, ٹھیک ہے. ہمیں اپنے گھروں کے اندر سوچنا چاہیے کہ کیا ہم جن لوگوں کو ہائر کر رہے ہیں ان کو اتنے کم پیسے دے رہے ہیں جو کہ شاید اگر اپنے آپ کو سچویشن میں رکھ کے دیکھیں تو زیادتی فیل ہو, ٹھیک ہے نا. تو وی نیڈ ٹو پریکٹس the good actually ethics, good professional practices, ٹھیک ہے. We need to pay fairly. اچھا, number 2 is not actually number 2, number 8, do not unjustly prevent a qualified person from taking a job. Someone is someone is qualified, okay, he or she fulfills the criteria of the job, of the specific task, but because we don't like, then we make personal decisions, biased decisions. It shouldn't be the case, ٹھیک ہے. آپ کو پتا ہے پاکستان میں ایسے ہوتا ہے, لوگ اوپنلی اس کی بولیاں لگتی ہیں جابس کی, ایسے ہوتا ہے نا کہ یار 5 لاکھ دے دو تو تمہیں میں جاب کرا دیتا ہوں, 10 لاکھ دے دو تو تمہیں جاب کرا دیتا ہوں. تو جو ڈیزرونگ ہے, جو میرٹ کے اوپر آ رہا ہے اس کو نہیں ملتی جاب, ہوتا ہے نا کئی دفعہ. تو مطلب ہم یہاں پہ ڈسکشن یہ کر رہے ہیں, دیکھیں آپس میں باتیں نہیں کریں بھائی. اقصا خان یہاں پہ کوئی نہیں ہوتی ہے, ٹھیک ہے. اچھا, ہم جو ہے آپ کل کو جاب پہ ہوں گے, کل کو آپ کسی آرگنائزیشن میں ہوں گے, ٹھیک ہے, تو آپ کو وہ فیئر ڈیسیژن لینے چاہیے, ٹھیک ہے نا. جی دیکھیں, پرسنل آرگنائزیشن ڈزنٹ مین کہ آپ ان ایتھیکل ڈیسیژنس لیں, آپ ان پروفیشنل ڈیسیژنس لیں. اگر آپ نے واقعی گرو کرنا ہے تو یو نیڈ سم اسٹینڈرڈ پریکٹسز, سم کامن پریکٹسز, ٹھیک ہے. اس کو اگر اڈاپٹ, دیکھیں اب گھر کے اندر بھی ہے نا, گھر میں ایک گھر کے اندر ایک بندہ وہ ہیڈ ہوتا ہے نا اپنی فیملی کا, ٹھیک ہے. اب وہ کہے کہ نہیں میں تو اس بچے کو مجھے بہت اچھا لگتا ہے تو اس کو میں انڈیو جو ہے فیورز دوں گا, اور ایک اور جس کو جو اس کا ڈیو جو فیور ہے وہ بھی نہیں مل رہا, تو یہ صحیح نہیں ہے نا. تو اس گھر کا انوائرمنٹ کیسا ہوگا, ڈسٹربنس ہوگی نا, ٹھیک ہے. تو اسی طرح سے آپ کی جو بھی آرگنائزیشن ہے, جو بھی آپ کا بزنس ہے, ٹھیک ہے,
you are the responsible of that specific organization. ٹھیک ہے, چاہے وہ آپ کی پرسنل ہے. اگر آپ نے گرو کرنا ہے, دیکھیں اللہ تعالیٰ کو ناانصافی پسند نہیں ہے. اگر آپ ناانصافی کریں گے, اپنی مرضی ہے, آپ پھر یہ ساری پریکٹسز کس لیے. ایک میرے دوست گئے کسی اور پرائیویٹ سیٹ اپ کے اندر, ٹھیک ہے, وہ کہنے لگے, اب میں آپ کو ایگزامپل دے رہا ہوں نا کہ پرسنل اب ایک پرائیویٹ یونیورسٹی میں چلے گئے, ٹھیک ہے, وہ زیادہ اچھا پے کر رہے تھے. جب وہ وہاں پہ گئے تو 6 مہینے کے بعد ہی وہ چھوڑ دیے انہوں نے وہ سیٹ اپ. میں نے کہا کیوں چھوڑ دیا؟ انہوں نے کہا کہ بھئی میں اگر ڈین ہوں, مجھے وہ جو پرائیویٹ جس کی یونیورسٹی ہے, ٹھیک ہے, وہ چاہے آپ ان کو وی سی کہہ لیں, چانسلر کہہ لیں, جو بھی ہیں, وہ کہتے ہیں کہ اچھا جی بندے ہائر کرو. اب میں ایک میرٹ کے اوپر ایک سارے اپلیکیشن, مطلب کال فار اپلیکیشنز, انٹرویوز, اور پھر اس کے بعد ایک بندہ سلیکٹ کرتا ہوں. اب وہ جو اونر ہے سیٹ اپ کا, یا وہ جو وی سی ہے, کیونکہ اس کی اپنی یونیورسٹی, وہ کہتا ہے میری مرضی ہے, تو وہ کہتا ہے کہ نہیں, اس بندے کو بس میں نے اس سے یہ بات ہو گئی, اس بندے کو اس کو آفر لیٹر دے دو. تو بھئی وہ جو ساری پریکٹسز آپ نے وہ رکھی ہوئی ہیں یا وہ کر رہے ہیں پروسیجر, تو وہ اس کا کیا فائدہ ہے؟ تو وہ بندہ پھر کیا کرے گا؟ جو کمپیٹنٹ ہوگا, جو میرٹ پہ کام کرنا پسند کرے گا, جو واقعی ایکسپرٹ ہوگا, وہ آپ کے ساتھ نہیں چل سکتا. سمجھ رہے ہیں نا؟ Okay. Number 9 is work out fair intellectual property agreement. Okay. We will discuss in details about the intellectual property rights. Okay. When we are actually doing the business, we need to actually take care of intellectual property rights and agreements. Okay. Provide employees charged with misconduct due process. What does it mean? If you feel someone is not actually performing well, whatever is the procedure that is described, that is adopted in your organization, you need to actually follow it. You cannot, at once you cannot terminate your employee. You need to actually follow all those steps. ٹھیک ہے, پاکستان کے میں اندر بھی اپنے اس کے سروس رولز ہیں لوگوں کے, ٹھیک ہے, کہ ان کے اکارڈنگلی آپ کو چلنا ہے. ٹھیک ہے, you need to actually follow the procedure. ٹھیک ہے. Do not ask someone to do anything violating the code. Code means this code. If you have the code of ethics in journal, or your code of ethics, in for that specific organization, if someone is asking for violating the codes, violating the rules, you need to actually stop it. ٹھیک ہے. Do not punish anyone for expressing ethical concerns about a project. Freedom of expression. ٹھیک ہے, اس context میں if people have different views, and specifically when there are ethical issues, when there are ethical problems related to that specific project, if someone is raising his or her concerns, it should be actually heard, it should be listened, rather than actually victimizing those employees who are actually asking or who are actually raising the questions. ٹھیک ہے, سمجھ رہے ہیں آپ؟ کیا ٹائم ہو گیا؟ نہیں, ابھی ہے ٹائم ہمارے پاس. اوکے, نہیں, ابھی ہم نے یہ چلنا ہے, ابھی ایک کم از کم ایک سلائیڈ اور ہو جائے گی, فکر نہ کریں. ٹھیک ہے. اچھا, یہ ہم نے ابھی پڑھا ہے پروجیکٹ مینجمنٹ کے کانٹیکسٹ میں. ٹھیک ہے. Number 6 is about the profession. You need to actually advance, you need to promote the profession, your profession. Okay. Help create an environment supporting ethical conduct. Obviously we should be helpful to actually promote the culture of merit. The ethical culture, the practices that are actually the good practices, rather than the culture of actually the nepotism. ٹھیک ہے نا, ایسا نہیں ہونا چاہیے. آپ دیکھیں, ویسے اگر ہمارے جو ہے نا پیرنٹس ہی کہیں کہ اچھا یار میرا ریفرنس ہے, میں کال کرتا ہوں, ٹھیک ہے, اور تمہاری جاب کرا دیتا ہوں, اور یا ہمارے کوئی فیملی ممبرس کہتے ہیں, تو ہمیں اس کو ڈسکریج کرنا چاہیے, ہمیں اس کو روکنا چاہیے. بھائی اگر ہم اسی طرح سے اگر دوسروں کے جو ہے نا اس کو وہ کریں گے, حق کو ماریں گے, اور ہم دوسرے کی جگہ اس طرح سے لیں گے, تو پھر کل کو ہم کیا جسٹس کریں گے؟ کل کو ہم کیا اس طرح سے وہ انصاف کریں گے؟ ہم تو نہیں کریں گے, کیونکہ ہماری پریکٹس ہی نہیں ہے. ٹھیک ہے. تو آپ کو دیکھیں, میں یہ کہہ رہا ہوں کہ اگر ہم نے واقعی ایک اچھی پرسنالٹی ڈیولپ کرنی ہے, ایک اچھا پروفیشنل بننا ہے, تو اس کے لیے ہرگز یہ ضروری نہیں ہے کہ ابھی ہم جو ہے نا جاب میں جائیں گے تو یہ چیز پریکٹس کریں گے. نہیں, ہم اپنی انڈیویجول کیپیسٹی کے اندر ہر وقت ہر جگہ
अच्छी प्रैक्टिसेस को अडॉप्ट कर सकते हैं, ठीक है ना. और घर के अंदर भी लेट्स से अगर हम अपना एक अच्छा एक व्यू पॉइंट रखेंगे अपने सर्कल के अंदर, अपने फ्रेंड्स के अंदर, ठीक है, तो वो बेसिकली हमारी पर्सनालिटी डेवलपमेंट है. हमें उस पर सोचना चाहिए. ये नहीं है कि जब हम जॉब में जाएंगे तो ये काम करेंगे, ठीक है. अभी अगर आप ग्रुप असाइनमेंट करते हैं और आपकी जो है ना 2 ग्रुप मेंबर जो है वो काम नहीं कर रहे हैं, तो आप उनको मोटिवेट करें, उनको प्रमोट करें इस बात के ऊपर कि भाई आप जो है ना आप भी कंट्रीब्यूट करें, आपकी भी लर्निंग होगी, आपका भी इसमें एडवांटेज है, फायदा है. ये नहीं है कि सिर्फ मैं खुद काम कर लूंगा तो फिर ऑब्वियसली मैं तो लर्न करूंगा, ठीक है ना. सो वी नीड टू एक्चुअली हेल्प ईच अदर टू क्रिएट दैट एनवायरमेंट, ठीक है, द काइंड ऑफ प्रोफेशनल एनवायरमेंट. अभी भी आप कर सकते हैं राइट नाउ, ठीक है, जब आप असाइनमेंट्स कर रहे हैं, जब आप कोई ग्रुप डिस्कशन कर रहे हैं, जब आप कोई इस तरह का काम कर रहे हैं. Promote public knowledge of software engineering in journal. As I told you last time, you just visit any school in your locality and just deliver a lecture on software engineering in journal. There are different ways to actually promote your profession. Participate in professional activities. If there are kind of seminars, workshops, conferences, you should be motivated to actually attend those workshops and seminars, those activities. ये नहीं होना चाहिए कि यार छोड़ो यार मेरा क्या काम है, नहीं. आउट ऑफ मतलब वो जो आपकी जो रूटीन है ना उससे हट के जो काम करने चाहिए वो अपनी डेवलपमेंट के लिए, अपनी ग्रोथ के लिए, ठीक है. ये नहीं है कि जी बस मेरे ये 5 ही सब्जेक्ट्स हैं तो मैं यही पढ़ूंगा, नहीं. अगर कोई और आपको अपॉर्चुनिटी मिल रही है, कोई इस तरह का इवेंट हो रहा है, कोई एक्टिविटी हो रही है, यू शुड अटेंड इट. ये अभी कह रहा हूँ, जब बाद में जब आप जॉब में चले गए तो वहां पे बेसिकली है कि ये नहीं है कि मेरी ये जॉब है बस मैंने ये सुबह से शाम तक इधर बैठ के डेवलपमेंट करनी है, मैंने कोई और एक्टिविटी अटेंड नहीं करनी. नहीं, यू नीड टू अटेंड दोज एक्टिविटीज टू लर्न एक्चुअली, ठीक है. सपोर्ट अदर्स हु आर ट्राइंग टू फॉलो दिस कोड. व्हाट आई सेड, वी नीड टू एक्चुअली अडॉप्ट दीज गुड प्रैक्टिसेस and we need to actually help others to actually adopt these good practices. हमें दूसरों को भी मोटिवेट करना चाहिए कि वो भी अच्छी प्रैक्टिसेस लेके चलें, अगर इस कॉन्टेक्स्ट में ये गाइडलाइंस, ठीक है. Do not promote self-interest at expense of profession, client or employer. You may have your personal agenda and you can actually use your employer resources and other means to actually promote your views. It is not something actually appreciable. It is not something good. ठीक है ना. ये वैसे भी अगेन एथिकल नहीं है ऐसा. आपका कोई पर्सनल एजेंडा है तो आप अपनी पर्सनल कैपेसिटी में उसको करें रादर देन कि आप अपने प्रोफेशन को और इन चीजों को यूज करें, ठीक है ना. लेट्स से कि कोई गलत काम करता है, एक डॉक्टर है, एक एग्जांपल दे रहा हूँ, वो एक डॉक्टर को जस्टिफाई करने के लिए क्योंकि वो आपका एक भाई बंद है जो आपके प्रोफेशन से है तो बाकी सारे डॉक्टर भी खड़े हो जाए चाहे उसने गलत ही काम किया है, ठीक है, और वहां पे जाके वो कहें कि जी हमने आउटडोर बंद कर दिया और ये चीज बंद कर दी, तो दैट इज नॉट समथिंग गुड. समझ रहे हैं आप. Obey all laws unless there is an overriding public interest. Again, you need to prioritize. If you feel that something is really important in the interest of public, you highlight it, you actually go for it. Otherwise, in general, you have to obey whatever is the rules, regulation in your organization. बहुत जल्दी है यार आप सबको नोटबुक्स पकड़ के अभी कि यार बस स्लाइड खत्म होने वाली है, जान छूटेगी, बस सब्र करो यार 2 मिनट, ठीक है. Okay, do not deceive others regarding the characteristics of software. Again, false claims about the software. It shouldn't be, ठीक है. Whatever is actually delivered, that should be actually claimed, ठीक है. It shouldn't be the case कि जी ये भी होता है, ये भी होता है, ये भी होता है और होता कुछ भी नहीं है, ठीक है. So we need to actually take care what we are saying that is actually based on the reality, that is accurate information, ठीक है. कोई उस पे वो नहीं है. So I think that's all for today. Inshallah in next lecture we will continue, ठीक है. Thank you.